बुलगारिया सां वास्तो रखंदड़ अखियुनि जे नूर खां महिरूम औरत वांझीलिया गेश्त्रो जंहिंखे बाबा वांगा जे नाले सां बि सुञातो वेंदो आहे हुन हर साल जीअं ॿ हज़ार टेवीह लाइ बि कुझु छिरकाईंदड़ अॻुकथियूं कयूं हुयूं उणिवीह सौ छहानवे में बुलगारिया जी सोफ़िया में लाॾाणूं करे वियल नाबीना औरत बाबा वांगा खे नोस्ट्रा डेमस उमैन जे नाले सां बि सुञातो वञे थो इहो चयो वेंदो आहे त हिन ॿ हज़ार उणासी ताईं इंसाननि जे मुस्तक़बिल बाबति अॻुकथियूं कयूं आहिनि साल ॿ हज़ार टेवीह लाइ बि हिन कुझु ख़तरनाक ऐं छिरकाईंदड़ कयूं आहिनि बाबा वांगा जी मूजिब हिकु ख़िलाब हज़ार अठावीह में ज़हरा ते लहंदो ऐं पंज हज़ार उणासी दुनिया जे ख़ात्मे जो साल आहे ईंदड़ साल लाइ संदसि लिंग कांडारींदड़ अॻकथियुनि में ज़मीन जे मदार में तब्दीली बि शामिल आहे जेका दुनिया में जोहरी पखेड़े सबब थी सघे थी इहा ज़मीन ते केतिरियुनि ई तब्दीलियुनि जो सबबु बणिजी सघे थी जंहिंसां तबाही थींदी थी। इन खां सवाइ शमसी तूफ़ान याने तपिश पंहिंजी आला सतह ते अचण जी अॻकथी बि कई वई आहे ईंदड़ साल कुझु अजीब ग़रीब साइंसी एजादूं बि थींदियूं जिन में लेबारेटरी में पैदा थियल ॿार जो ज़हूर बि शामिलु आहे हिकु अॻकथी मूजिबि ख़िलाई मखलूक दुनिया ते हमिलो कंदी जंहिंजे नतीजे में लखे माण्हू मारिजी वेंदा इन खां सवाइ हिकु पावर प्लांट में धमाको थींदो जंहिं सां ज़हरीला ककर ठहंदा जेके समूरे एशिया खंडु खे उंधाई में धिके छॾींदा इन जा ॿियनि मुल्कनि ते बि असरु पवंदा ऐं अहिड़ी तबदीली सबबि गंभीर बीमारियूं पैदा थींदियूं